हैसने एगो मेहरारू बिया हमरा लेखा मरद आहा सेम टू सेम फाइनली टू कॉपी। वाह इतना इंग्लिश बोलत तारे सो जैसे बुझाता कि एकर दादा अंग्रेज के नौकर हो आ दाई अंग्रेज के लौड़ीन हो खाली इंग्लिश ही बोले इतना नहीं डिग्री प्राप्त कर ले बड़े सनु ये कोनी का नौकरी करे के समासे नहीं ऐसे लोहा में लोहा लड़ाई ना तो ऐसे रात भर लोहा में लोहा लड़ाता है। शादी हो गई आ सुहाग रात के सेज सजल बा सुहागा रात बाप रे बाप। हाय देखिए मनोज भैया कहता रहे कि तिवारी जी हम रौरा से बढ़िया नाच देव भैया नाच तो देव बाकी कहीं गिर और गोइला गोर हाथ टूट जाए तो फिर 2-3 महीना गो नहीं बोल करेगा ऐसे है भाई जी अरे बड़ा गोर पर गिरता नो हारमोनियम धके ठीक होता नहीं एकदम बढ़िया गाई यही तरह बाजार बन रहो कहता रहे कि रौरा 1 महीना से गावता नहीं हमार तो गौ नहीं ना चले ना रौरो चलेला और महीना में 12 दिन अला है हम महीना में 28 दिन अला है एक घड़ी बाजार जोन मांगता तुम देवे के परी गहकी बारे छेना के हम चोकर बेचे तो चोकर हमर बेचाई लो भाई जोन बेचाता तो उन्हें बेचता सुहाग रात के सेज बा देखी तनी मेहरारू बैठल बिया बाबा बिछौना पर बैठल बिया ना मकई में ना मचान पर मनोज भैया कहता रहे कि तिवारी जी के तो घर हो बगलियो से लग जाए तो चल जाए का दिक्कत बा भाई सही हमार घर हम तो कहता नहीं बाबा अगर चाही बगली में 100 रुपया और आ जाए तो हमरा से मांग ले हमार घर तो हम देव ना जी बिल्कुल दे सकता नहीं मेहरारू बैठल भैया मरद गईले सुनो सुनावो तू ही सुन भाई एकरा के सुन दो हे प्यारी सुंदरी क्या है प्यारा सुंदरा हे प्यारी सुंदरी बोली स्वामीनाथ कतना तुम उठ बोले लू कितना निमन स्वामीनाथ कहतिया ये घड़ी के मौगी अपना मर्दा के स्वामीनाथ कहता रही सो पहले के मर्द मेहरारू जो बाजार में जाए लोग आके ऊ पूछ दे कि ई तार के लागेले तब मेहरारू बेचारी लजा जा सो कस के नहीं खुजाना इनु एनु हमारू स्वामीनाथ लागिली कहसनु बाबा आ ये घड़ी के मर्द मेहरारू तनी बाजार में चल जाए लो आ केहू मेहरारू से पूछ दे कि ई तार के लागेले तो उ लजा तारी सो उ तो चोरहरा जा तारी सो है नहीं जानती हूँ ये मेरे हस्बैंड लगते हैं लगते हैं फाइनले मार देता रिस देखी मर्द कले के सुना ई पहला रात हो पहला मुलाकात हो तो 1.5 हाथ के घूंघट करके काहे बैठल बाड़ू हमरा लाज लागत ओइली अभी को लाज लागत जब तोरा लजाही के रहे तो बाबूजी तोर बियाह काहे कइलन रे अपने घर ही रख के लजवावत रहत लाज करे के पड़ी हां देनी है ना 500 ले गइल ह नहीं जाना ये ले गइल ह ब्याज जी ले गइल है 500 ले गइल काहे लाज लागत हो काहे अभी हम लइका बानी ओइली अबे बाबा ए महेंद्र बाबा हां अब हेकरा के लियो अबे तेरा करी अभी कहती है कि अभी हम लड़का बानी आ समय से कर बियाह शादी भय रही तो ऐसन का एकरा 3 गो 4 गो लड़का भरते मौगी कहल के राजा जी ई सब धन रौरे नु हो अगुताए के नहीं खे सब काम करी बा के धीरे धीरे मौगी कहती है का कहतिया मैंने रहे दो मास्टर मौगी पढ़ा के कहतिया दे दी भेजी मौगी कहती है कि राजा जी कि खोले दो ना चुराए राजा कैसिया सवारे दो ये बोलो मुआ कि नथिया उतरिया पहले हर बाली के उतारे दो अरे तोहरे हो धनवा राखो थे अनवा राजा जी तोहरे हो धनवा राखो थे अनवा राजा जी तम जमारे में तुरबा नए
गहनवा राजा होय मौगी कल के राजा जी कल के बोलमुआ खोले बाना जुरा ये राजा कैसिया सवाल दो नथिया उतरी है पहले बाली उतारे दो तोहरे हो धनवा रखो धनवा राजा जी तोहरे हो धनवा रखो धनवा राजा जी मजा मारे मतुरबा मोए मोए राजा जी मजा मारे राजा जी घर के इज्जत फीका कइलू बोले होइला तू लसारी वइलू कहवा जमारी फीका कइलू घर के इज्जत फीका कइलू बोले होइला तू लसारी मजा मारे मैं तेरा मन है मौगी कहल के आराम से रही का हबराइल बनी है सब धन रौरे नु सब है रौरे नु हनु हौ धनवा के कर उहो तो रौरे उ हमार हो हे भगवान तो हमर बनिहारिये सब जाए ए बाबा ढेर देर खातिर ना हाँ ढेर देर ला ना बाबा आधो घंटा खाली दे दे सबे तो हमर विदाई हो जाई आधा घंटा मनोज भैया के तो बियाह शादी भइल बा इनका जरूरी नहीं खे हम तो हमरा तो आज ले हरदियो नहीं खेला गल हम तो बुझब के यही गले यही लगले हम बैतरनिए नहा लेली कम से कम तेजो मोर्चा लग जाओ उ सामान होता तू सामान ना हो तू तो मान ले अरे ये सामान तिवारी जी के हवे बाबा तिवारी जी के ब्यूटी है छोटी 3 गो साली बालू 3 गो साली ए भैया खाली 3 गो साली लोग आइल बा बाबा अब जब मनोज भैया कहले कि तिवारी जी के घरे हो आ 3 गो साली लोग आइले बा तो ना आधा घंटा खातिर दे तो कम से कम एको बेर आखियों से खाली देखवा दी सब पैसा पैसा हम देख ली हम देखले नहीं खी पैसा नोटवा होला मौगी कहतिया कि पौवा हटावा सैया कल के राजा जी जब गोर में गोर रगड़ाता तरौरा खाली कहतानी नेवान कहाँ करावतानी सब हमरे हनु हे भगवान कहाँ बारो यही लगले हमर पुकार सुन ले तो कि पौवा हटावा सैया हर गोर तट पाए पौवा हटावा राजा गोर तट ए बोलमुआ कैसे के मनवा बनी कद बजे खाए कैसे के मनवा बनी कद बजे खाए हे राजा जी
कैसे बोल राखी तोहर मनवा राजा जी, कैसे बोल राखी तोहर मनवा राजा जी, माजा मारे मतुरबो नोए मोए गहनवा, माजा मारे मतुरबो रे भौजी पियावा खिलावेला लइका सौतीन के देखो होता कतरी रतिया रे भौजी पियावा खिलावेला लइका सौतीन अरे मैं पूरा बाना है मैं मेहरारुआ कल के राजा जी राजा जी हाय देखा हम गावत नहीं हाय अभी सारा कोइले बारे गोप गोप हाउ कहत रहे हमने की कहो मौगी कल के राजा जी ई सब धन रौरे नु मर्दा कल के झूठ बोलत रू ए साली जी अरे ओरा झूठ बोलता नहीं खाली फुसलौले बानी कहता नहीं कि सब धन राउर हो बाकी रौरा कहाँ धन वाला काम करत कह तरीका कि झूठे झूठे कहतारू हर रौरे बधान हो झूठे झूठे कहतारू रौरे बधान हो ए बाबा साली झूठो के कहता रे कि और धन हो आ तनिक सा खातिर मन छछनौले बाड़ी कब से छछनावा तारू जीजा जी के मन हो तारू छछनावा त अपना जीजा जी के मन हो ए राजा जी ठीक नहीं के हर कतई बचपनवा राजा जी ठीक नहीं के हर कतई बचपनवा राजा जी मजा मारे मैं तुरबा नए मोए गहनवा राजा जी मजा मारे